उरे तो किमे भी पसंद कोनी आया। आगे देखूंगी कोई बढ़िया सी दुकान दिखेगी तो। इनकी तो मार्केट भी छोटी सी है और म्हारा देख मार्केट। इतनी सी जगह में मार्केट बन रही, इतनी सी जगह में तो म्हारे एक दुकान होया करे। अरे, माड़ी मोटी शर्म सै तेरे? देखो करे ठाठा देखण लाग रहे लोग। तेरे सर पर घेर ले इसने, ठीक है? एक ना, पीछे हट के बात कर। बहुआं की ढाल रहा करे। बताऊं कि तन्ने बे मैं? तेरी हिम्मत क्यूकर हुई मेरे ऊपर हाथ ठाण की? चुप। तेरे नू कह दी, इस वाले सर पर घेर ले। मेरी मर्जी, मैं क्यूकर रहूं? तू कौन है मन्ने कहणिया? अरे तेरा खसम सूं। मेरा खसम किमे कोनी लागदा तू, ठीक है? इस रिश्ते ने ना अपने तक रख तू। एक तो नीची आवाज में बात कर ले। क्यों करूं नीची आवाज में बात? कौन है तू मन्ने कहण वाला? मैंने को लोग सुने हैं। तू जा ना, मरदा क्यों नहीं, जाके तू? बिना बात के मेरी जिंदगी में ग्रहण बना बैठा है तू। मैं हाथ जोड़ूं हूँ, ना जुलूस कढ़वा घर में। जुलूस? चल। जुलूस तो इबे निकला कोनी। तन्ने मेरे पर हाथ ठाया ना, इसकी सजा तो तन्ने मिलेगी। चाल घर ने। हाँ, तन्ने, मेरा हाथ छोड़ दे, तेरे समझ में नहीं आ रही क्या? मैंने को घर ने बतला ले, ये बात आ जा। तू हाथ छोड़, सुनाई नहीं दे रहा तुझे मैं? मैंने को चुप हो जा तू, सुने हैं लोग। आजा, तन्ने तो मैं बताऊंगी क्यूकर जुलूस काढ़ा करा बाजार में। मन्ने काढ़ रखा है जुलूस, मन्ने कोनी काढ़ा। मन्ने काढ़ रखा है। एक तो आवाज नीची करके बात करा कर मेरे ते, और बूढ़ी डांट ले इसने। के बात होगी? के बात होगी? यो बाजार में मेरी बेइज्जती करे है, के मतलब बने है इसका? बेइज्जती तू करे, मैं कोनी करता। आए तो तू राजी राजी बाजार में गई थी, यो कित मिल गया तने? इसकी तो आदत है जासूसी करण की, टिक्का रहा कोन जाना इस पे। अरे बेहूदी, किसी जासूसी करूँ था तेरी मैं? मैं तो अपनी इज्जत बचांदा हांडूं माँ। एक बात बता, इस गांव की या छोरी सै के बहू सै, शर्म लिहाज कोनी के? देख ले इसका लत्ता गल में घेर के चलना बाजार में, लोग देखे थे एडी ठाठा के ना। तो तन्ने के मतलब है? तू अपने आप तै मतलब रखा कर ना। तेरे तै जद मैंने 20 बार कह दिया, मैं इस रिश्ते ने नहीं मानदी तो नहीं मानदी, तू के लेगा, मानेगा? देख ले माँ। अरे इज्जत की बात करे है ना, सै भी थारी इज्जत, नंगे घरां के तम। अरे तन्ने कौन छोड़ी, इज्जत तो घणी थी गांव गुआंढ में म्हारी, ठीक है? मैं नू कह रही हूँ, मेरे गेला ऊंची आवाज में बात ना करा कर, तेरे तै मैंने 20 बार समझा ली है बात। नीची आवाज रखा कर अपनी, और बूढ़ी समझा ले इसते, नहीं बताण लाग रही हूँ, इस घर ने इसा बर्बाद कर दूंगी ना, याद रखोगे तम। हाँ, तेरे गेला के बात करनी होती, गू सै तू गू कुत्त्या का, ठीक है? डला मारा छिटम छीट है। भाई, छो में बताया कर, जब तन्ने बेरा है उसका स्वभाव इसा है तो क्यों छेड़ा करे उसने बार बार? बेरा सै माँ, तू एक बात बताओ ना। वा जो करण है भाई, उन्हें करण दे, घर में शांति तो रह ली कम तै कम। या कोनी रहण दे शांति माँ, ठीक है? मन्ने लिकड़ना पड़ा गाड़ तै। कितनी बड़ी बात सै माँ, लोग टोक के मनांदे जांदे हैं। भाई। शर्म लिहाज कोनी, किसे और किमे हो बोलदी चाले सै गाला में, माणस माणस कोन थापण लाग रही है। भाई, तेरे बाबू धोरै फोन करवाऊंगी आज मैं इनके घर में। वो बात करूंगी। माँ की में, मेरी कोनी पैर पड़ा। देख ले, के नाच नचा रखी इस बहू ने। के देखो, बस देखे सका बैठे बैठे, और के कर सका। छोरा ना हंसना बोलना छोड़ दिया, ना टाइम पे घर ना आता, ना टाइम पे टूक पानी खाता। किमे बूझूं हूँ तो नू कह दे, कुछ बात ना है माँ, कुछ बात ना। अरे चल, अपना तो उस बहू ने परेशानी है, कोई बात कोनी, आपां उठण लाग रे, आपां छोरे तै भी इतनी लको रे हाँ। हाँ, कुछ ने भी नहीं बेरा पाट रहा, कम से कम वो अपने धणी का तो ख्याल रख सके है। अक वो भी बस की कोनी, फिर क्या खातर परथा करवाया था? अपने तै भी के दुख सै उसने, नू बताइयो। सुत्ती मैं ठाऊँ ना, काम की मैं कहती ना, ओढ़ण पहरण का मैं किमे रोकती टोकती ना उसने, फिर भी मेरे समझ में नहीं आ रही इस बहू का जी में के चाल रहा है। क्यों ना किमे काम करती, ना ढंग तै बोलती। इसने घर बसाणा कोनी आयो। छोरे की तित पूछती ना, यो धणी सै, कौन सै, इसने सारे कुत्ते बरगी जात कर राखी है। और अपनी, आपां ने तो या किमे समझती ए कोनी, आपां तो घर के नौकर बना राखे हैं इसने, और फिर भी इसकी इज्जत हजम ना होंदी। करां तो करां के श्याणा, इसके घर क्यां तै बात करां के एक बार? के घर क्यां तै करां, जे घर क्यां नै इसे लखण दे राखे हो, तो यो काम करा के है, किमे फायदा कोनी स्याणी। यो भी देख ले, गाडा कै दिन गुलड़े है, किस ढाल गुलड़े है, राम जाने, भगवान भरोसे बात सै। और कह भी के दें, अड़ोसी पड़ोसी और ताने मारण लाग गे रे, रोज घर नै कळ्या, रोज घर नै कळ्या। बता, कळ्या सै किस बात की? के तो टोटे में जूत बाज्या करै, टोटा भी कोन्या, अर फेर कळ्या। कुछ समझ नहीं आ रही स्याणा, इस समस्या का के हल होगा और के ना होगा। देखो, मन्नै तो छोरे की चिंता हो रही सै जी, अपणा गैल इतनी बण रही सै, तो इसके दिल पै के बीत रही होगी, यो के सोच रहा होगा? जै किमे 19-20 सोच ली, तो हूँ मर गए। किस तरह बैठी है? ये बैठण का तरीका है तेरा, हैं? तेरी सासू है, मैं हूँ, सासरे में तू, पीहर में कोन्या, अपणे घरां कोन्या, बहू है तू अड़े की, नाज की छोरी। तो माँ, मैं तो उरे न्यू ही रहा करूँ। देख ले तेरे लक्षण, ठीक, पूत के पां पालणे दिख जा। अर मन्नै तो तू पैदा कर रखी है, तेरा बेरा हमनै, तू की ढाल की सै, इन्हें सिर पै कर ले। चौधरी, ठीक? हमनै इसके ओढ़ण पहरण तै कोई दिक्कत कोनी, या काम भी बेशक ना करो, वा भी कोई बात कोनी। हम तो सासू ससुर हां के रखे साल के हां, लेकिन छोरे गेल तो बणा के राख ले, उसतै प्यार तै बोल ले, टाइम पे टूक पाणी दे दे। चौधरी, थारे तै तो शिकायत तो कोन्या मन्नै, मन्नै बेरा है तम की ढाल इसनै राख रहे हो, पर या रहणा भी चाहवै है। आज क्यों आई? लाग रही हूँ माँ। मैं क्यों बैठी हूँ अड़ै? मैं क्यों बैठी हूँ अड़ै? मेरी तो जरूरत नहीं होणी थी अड़ै। हैं, इतनी समझदार तू हो तो। ये माँ बाप तन्नै, तेरा बाप कोन्या, ठीक? अर यो बाप आड़ै तेरे ती सारा प्यार देण लाग रहा है। ए माँ, तन्नै पड़ रही आदत कहण की, ठीक? किसके घर में लड़ाई कोनी होंदी? म्हारे घर में लड़ाई हो जा, गेल्यां तू टपक पड़ै है। इतनी लड़ाई कित तै ना होती, ठीक? ये तो ओट रहे हैं तन्नै। हाथ जोड़ूं मैं तो इनके, जो इतने ओट रहे हैं ना, और कोई हो ना, धक्के मार के तन्नै गेट का रास्ता दिखा दे, ठीक? कदे तू न्यू अपने आप में चौधरण बनती हो आड़ै। बहुत अच्छी शिक्षा देण लाग रही है, कल को ये भी न्यू करेंगे। बेटी, हम किमे ना करां, हम तो तन्नै न्यू कहां, तू छोरे गेल राजी राजी रह ले। किमे तेरै दिक्कत परेशानी तो हमनै बता दे भाई, हो सकै म्हारे पै किमे गलती हो रही हो जिसतै तू नाराज चाल रही ना है। तन्नै टाइम पै खाणा ना मिलता हो, तन्नै ओढ़ण पहरण बढ़िया लत्ते ना मिलते हो, तेरी कमी कड़ै है, न्यू तो बता दे, कड़ै तेरे ती बटेऊ कमी राख रहा है, अर कित ये कमी राख रहे हैं? अर कोई बाहर का शिक्षा दे के जाओ तेरे ती, मन्नै ऊका भी बता दे, आगली धोरै बैठ कर उसनै भी समझा आऊं मैं। तो मेरी माँ है दुश्मन है? तन्नै के लागूं मैं, हैं? दुश्मन तू मान रही होगी, तन्नै दुश्मन तो ये बणा रखे हैं सारे। वो क्या करै ना, जुबान नै तो बिगाड़ दे और जुबान नै बणा ले। मीठा बोलेगी ना तो सब तेरे हैं, और कड़वा बोलेगी ना, कोई कोन्या तेरा। ठीक सै माँ, रह लूंगी ढंग से। जो तेरा थोबड़ा बताण लाग रहा है ना, मन्नै लागता कोनी तू ढंग तै रह लेगी। माफी मांग सकै, बड्डे बैठे हैं, अर तू छोटी कोन्या होवै। माफी, मन्नै कित ना किसे कै गोली मारी है। गोली मारण तै बाद काम करिए। अरे गोली खा के माणस एक बार मर जा, तू तो रोज तिल तिल करके मारण लाग रही है इन्नै। ए माँ, मेरे घर ना आया कर तू, उरै आके मेरी बेइज्जती करै है। जुबान में है ना, देख ले फिर तू, घणी मन्ना बोले, समझ में आई? लगाम दे ले, लगाम दे ले जुबान पे, ना तो ये धक्के मारते आना ना, वार नहीं लाओगे। तो जद कह दिया एक बार, कोनी करूँगा, तो कौन शिकायत मिलने की? ठीक सै चौधरी, अगली मान गई तो के बात होगी? आगे तै कोनी करेगी। अपनी तरफ तै तो कमी मैं भी ना छोड़ती इन्हें समझाण ती, आप भी देख सको हो। अर मैं तो ना हाथ जोड़ूं जी, आप इसनै ओट रहे हो। अर मैं तो न्यू कहूँ जी, या तो आपके चरण धो धो पीवै ना, वे भी कम है। मेरे घर की तो लक्ष्मी है, आप इसकी खातर हाथ क्यों जोड़ो हो? बेटी तो मेरी भी है जी, मन्नै बेरा है, क्यूकर पाली पोसी है बिना धणी के। सोकी रे। माँ। खड़ जा भाई। के करण लाग रही थी तू? भाई, मन्नै तो झाड़ू काढ़ी सै। बासी घर की झाड़ू पड़ जा ना, बढ़िया होवै सै। वा श्वेता कित गई? अरे, जाणा कित होवै था, उसनै थोड़े काम सै, तन्नै बेरा सै, बाहर भीतर के काम करण की सारी जिम्मेवारी उसके ऊपर सै। काम नै माँ वा रहगी ट्रांसपोर्ट मिनिस्टर। अब उसके बिजनेस चल रहे हैं, कितने ट्रक जा रहे हैं उसके दुबई में। तो भाई, न्यू बता, यो पार्लर का काम कर राख्या सै, यो कोई आसान बात थोड़ी ना सै। न्यू ए कह दे लोग, हंसी खेल का काम सै। तो कह दिया कर उसनै, घरां भी टेक लिया कर को, घर के भी काम होवै हैं। इब तू झाड़ू ठाए, अच्छी सुथरी लागै। क्यों भाई, सुथरी लागण नै के छाप लागेगी? और न्यू बता, अपणे घर का काम कर रही हूँ, पड़ोसी का थोड़ी ना कर रही हूँ। और किमे मेरे गोडे टूटे कोन्या सै। हाँ, हाँ, ठीक सै माँ, बेरा मन्नै जिसा काम करण आली है। बुढ़ापा लिए गोडे जुड़ जाएंगे। ठीक चल रहे हैं मेरे। अरे खाली बैठे के मेरे हाथ गोडे जुड़ जाएंगे। और तू न्यू बता, तू सारी हाण उस सविता के पाछे क्यों लाग्या रह्या कर भाई? हाँ, तन्ने तो सारी हाण उस्से की मेर आवे है, बेरा ना के घोट के प्या राख्या है। क्यों भाई, मन्ने के घोट के प्या राख्या सै? Our new बता, तू सारी हाण डग डग करता हांडे जा अपने दोस्तां धोरै, उनने के घोट के प्या राख्या सै? मैं किस धोरै हांड लिया ही? अरे साची, दोस्तां के नाम तै याद आया, न्यू बता, ओ हरीश क्यां तै कोनी आता भाई? अरे वो तो चक्कर मारता रह्या करता। अरे इसका तो मन्ने ना बेरा माँ, वो ब्याह होए पाछे इसा गायब हो रहा है, दर्शन टूटा हो रहा है, मैं उस धोरै जा के आऊँ। भाई, ब्याह तो तेरा भी होया था, पर तू तो गायब ना होया, वो आता क्यां तै कोनी? माँ, उसका तो अच्छा ब्याह होया, उसके तो दर्शनां नै भी टूटा हो रहा है, मन्ने लागे उसके भाव बढ़ गए। अरे कित भाव बढ़े होंगे छोरे के, बाहर भीतर का काम थोड़ा होवे है के? मन्ने छोड़ के माँ तन्ने सारे इसे क्यों लागे हैं, सबने बाहर भीतर का काम होंदा होगा। मैं तो किते चला जाऊं तो पावड़ा हांडूं और करे हैं बाहर भीतर का काम। माँ, और तो कोई हो चाहे ना हो, पर मन्ने तू पक्का ट्रांसपोर्ट मिनिस्टर लागे है। तू लाग गया ना सवेरे सवेरे बकवास करण खातर। तो कोई ना, मैं एक बार जा आऊं हरीश धोरै। हाँ, जा आ बेटा, अर बूझ के आइए अच्छी ढाल भाई, कोई दिक्कत तो ना आ तन्ने। बूझ के समारूंगा। भाई, लड़ाई ना करिए। मजाक करूं री माँ। तू रहण दे, मन्ने बेरा तेरा बचपन का याराना किसा सै यो, सारी लड़ाई करे जाओ हो। ए, तू तो पागल है, मेंटल किते की। मन्ने देख ले, सारे नू राख रखे हैं मुट्ठी में। मजाल है मेरे आगे कोई सा चूं भी कर जा। ए बेबे, बस। बेटी, दो रोटी घाल दे, तेरे बाबू जा है बाहर ने। करूँ मैं तेरे पर या बाद में। तो रोटी अपना आप भी घाल सके है, तेरी नौकर कोनी लाग रही मैं। बेटी, मैं डिपो पर जाके आऊँ हूँ, जे वार होगी ना तो राशन खत्म हो जाएगा। तो इसमें भी मेरी गलती है के? अपना जाके करे क्यों जांदा तेरे पे? आए, मन्ने 2-3 घंटे लाग जाएंगे आण में और जाण में, इतने के अगला भूखा बैठा रहेगा? मन्ने एक बात बता तू, तेरे घर की बहू हूँ मैं या नौकरानी? अक 24 घंटे थारे काम आगे आगे करके दूंगी मैं, खुद भी कर सको हो तम। बेटी, सारी हाण मैं करूँ ही ना हूँ। के कर दिया तन्ने सारी हाण? 10 बजे तो तू सुत्ती उठे है। दे दो इन्हें रोटियां बना के, और बिना बात के दिमाग खराब करे जागी। जा के बना ले। ठीक सै बेटी। वो भी नहीं देखते किसी का जरूरी फोन आ रहा, बात करण लाग रही है वो अपनी दोस्त तै। इस घर में जीना हराम कर रख्या खामखा का। हाँ। आए, थोड़ी ही इज्जत बचा देगी कि ना बचावे, हैं? इसा के कर दिया माँ मैंने? तन्ने, तू तो वे ड्रामे कर रही है जो तन्ने ना करने चाहिए। मैं न्यू कहूँ, टिक जा, इब्बी भी टिक जा। वो तो तू तो के बतावै थी मन्ने, तेरे सुसरे का फोन आ गया, हैं? के कर रही है तू? के कर रही है? अपने घर ने जीण देगी कि नहीं जीण दे? मन्ने अर तेरे सासरे आले ने। ए माँ, हाल चाल पूछण वास्ते फोन करा है या भाषणबाजी देण वास्ते? हाँ, मन्ने बेरा ना, भाषण के तेरे ऊपर तो कोई इलाज होना ही कोनी ना। तेरे तो रद्दी पर भी शर्म कोना ना, शर्म हो तो टिक के ना जा तू। के करके आई तू बाजार में, है? तन्ने शर्म नहीं आई? आदमी तो परमात्मा समान होया करे, भगवान होया करे लुगाई ती। अर तन्ने के करे, उस्से की बेइज्जती कर दी बाजार में। तो माँ, भरी मार्केट में मेरी बेइज्जती करेगा तो मैं पलट के जवाब भी कोन दूं के? ए, लुगाई ने बसाणा हो ना, तो वो चुप रह के भी बसा सके सै। हलीमी राख ले, हलीमी राख ले, टिक जा, टिक जा मखा। मेरे मेरे तै कहे जा तू, तन्ने नू कोन दिखदा, तन्ने किसा बटेऊ टोह के दे रख्या मेरे ती। मन्ने तू पैदा कर रखी है, अर तेरी ना सांस सांस का बेरा मन्ने, तू किस बड़ लेवे है, मन्ने सारा बेरा है, तू उड़ै के कर रही है, के नहीं। ना के गलत करण लाग रही हूँ मैं? अगर बीच बाजार में मेरी बेइज्जती करेगा तो छोड़ूंगी थोड़ी मैं, छोटे बाप की औलाद थोड़ी हूँ। ए बेशरम, मन्ने तो शर्म आवे है, तू मेरी छोरी है। जी तो इसा करे जो तेरी हरकत देखण लाग रही हूँ ना, तो पैदा होते तेरी घेटी में गूठा दे दूँ ना तो ठीक रहे। ठीक हो गया, तेरा बाप चला गया छोड़ कर ने, बढ़िया हो गया ना। वो ये दिन देख ले ना तो वो मर जाए। ए ठीक सै माँ, इब नू बता काम के है तन्ने? काम यो ही है, अगर है तो माफी मांग ले। ए ठीक सै माँ, मेरा तो दिमाग खराब करे ना, ठीक है, मेरे पे इतना फालतू टाइम कोनी। तेरे तो अपनी माँ ती टाइम कोन्या। सोच ले, बदसलूकी ना कर दी। काट गई फोन, बेरा था मन्ने करेगी, ना टिक तू। साइयां वे, साइयां वे, इश्क क्यों होवे रे, बिरहा क्यों छा। बेरा था मन्ने, बेरा था। कड़े ठिकाणा पावैगा, मन्नै तेरा बेरा था। क्योंकि अरे गलीज आदमी रे, तन्नै शर्म आवै रे? फोन ठाणे ना, बात करणी, हवा में हो रहा भाई, कोई बात ना, बड्डा आदमी हो गया, सेठ आदमी है। अरे वा काकी उल्हाणे देण लाग री, अक रीस कित गया, ना इसा के ठा लिया बे तेरा? बोल लिया, तन्नै मेरे हालात कोनी दिखदे, इतना बोलण लाग रहा। जान मरण में आ री है, कुआड़ां में आंगली फंसी पड़ी है जमा। हाँ, हाँ, तेरी आंगली, तेरे कुआड़ अर तेरी लुगाई। किम्मे कर भाई, न्यू कह दें लुगाई आए पाछै भाई नै भूल गया। बात बताण लाग रहा, आंगली आएगी, फलाणा हो गया, रहण दे। मेरा पहले ही बहुत घणा दिमाग खराब हो रहा शौकी। थप्पड़ गेल तेरा जल कै आग सा तरेगा जोहड़ में। के घंटा की लुगाई सै, उसका काढ़ेड़ा ताड़ै खड़्या सूं। मैं आप डूब के मरण की सोच रहा था। के बात है हरीश? अरे इतने मजाक करणिया बालक, अर आज इतना सीरियस। तन्नै तेरे भाई की कसम है, न्यू बता दे बात क्या हुई है? अरे वाट लागी पड़ी जिंदगी की वाट शौकी। जिंदगी नै मजाक तो मेरा बणा राख्या भाई। दिन में आराम नी घर में, रात नै चैन नी, लुगाई नै किते जोगा कोनी छोड़ राख्या भाई। क्यों यार, अड़ोसी पड़ोसी सब तो न्यू कहैं, बढ़िया है, इनका ब्याह होए पाछै सही घर में खुशी खुशी रहैं सारे। अरे शौकी, तन्नै के बताऊं, इतनी बेहूदी अर घटिया नीच लुगाई मेरै आ रही है ना, मैं तन्नै कहूं दुश्मन कै भी नहीं आणी चाहिए। ये सासू वाली नै इज्जत करण का नहीं बेरा, आए आदमी नै चाह पाणी देण का नहीं बेरा, हैं? जबान टूट रही सै, किम्मे हो मेरे ती कह दे सै, उन्नै न्यू ए कोनी मैं तेरा आदमी सै, के सै। यार, या तो घणी माड़ी बण रही है हरीश तेरी गेल्यां। मैं तो न्यू सोचूं था, अक भाई नै भूल गया, लुगाई आगी, कड़ै भाई याद आवै था। तन्नै सही बताऊं शौकी, यो घर बासा देख के है ना, इसी फील आवै भाई, कुआरे थे ना रे, घणे बढ़िया थे भाई, तेरी कसम रे। अर मैं तो औरां नै भी न्यू ए सलाह दूं रे, ब्याह ना करो भाई, तन्नै बताऊं बात। कुछ नहीं हरीश, ये तो कर्मां के लेख हैं, जो पल्ला पकड़ रही हो ना, वो पैंडा कोनी छोड़्या करदी भाई। मैं बताऊं? अर समझा ले तू भाभी नै यार, इतना तो तू समझदार है, समझा सकै है, ताऊ ताई है, वे भी समझा सकै हैं। अरे शौकी, कोए तो न्यू कहै, अरे भैंस कै आगै बीन बजाया कोई फायदा नहीं। समझ में आई? गधी है सुसरी गधी, जो उतना खा ले इतनी सीधी नहीं चलदी। अर मैं भी बेशरम बणा दिया भाई, ना बोलूं तो मर गया, अर बोलूं तो मर गया। इब तो मन्नै खुद नै शर्म आण लागी उसकै मार दिया नी। शौकी, मन्नै तो किमे न किमे खा पी के मरणा पड़ेगा भाई। पागल है के? तेरा दिमाग खराब है? देख हरीश, जो समस्या होया करै उसका समाधान भी होया करै। अर इस ढाल की बात जब दोबारा दिमाग में ले आई ना, मेरे तै भूंडा कोई नहीं होगा, तू न्यू कर, घर कान्नी चल। अरे समस्या कोनी, या तो बहुत तगड़ी बीमारी है शौकी, तन्नै बताऊं बात है। इसका भी हल लिकड़ेगा। रास्ते हम चले थे आज, अब खाली है साथ तेरा छोड़ा, तन्हाई सारी है। दिन भी अब रात है, खुशियों को छोड़ के यादें जो बची हैं दिल को तोड़ दे। टूटे हम ऐसे कोई जोड़ा ना पाया, दिल से बस खुद अब ये दौड़ना आया। टूटे। माँ, माँ ए। के बीमारी बढ़गी? एक सांस रुक्के पे रुक्के लगाए जाएगा, मैं खड़ा होकर बाहर ने आगे। आजा, मर। या कौन है? तन्नै के मतलब सै? तेरा काम तै काम राख्या कर नै। मतलब तम वो किसे नै ठा ल्योगे अर फेर मैं पूछूं भी कोनी थारे ते? प्यार करूं इसतै मैं, अर इब या इसे घर में रहोगी। प्यार करे? तो मैं कौन हूँ? तेरा तो तन्नै कोनी बेरा तू सै कौन है, मैं तो जिब बताऊंगा। पागल हो रहे हो क्या तुम? और तुझे शर्म? साइड में हट परे नै। कहाँ लेके जाण लाग रहे हो इसने? हाथ छोड़ मेरा। और मेरा हाथ लगाण की जरूरत नहीं है, समझ गई? तमीज में रहा कर। मेरे बेड पर तू के करे है? चल बाहर निकल। के कह, तेरा बेड? तेरा तो खुद का घर आला है, तेरा कोनी। चीजां पे कड़े मुंह धो रही है। अपनी हद में रह ले, नी हाथ ठाणे में वार कोनी लाऊंगी। मैं तो मेरी हद में हूँ। अर एक काम कर, इब इस घर में तू अपनी जगह ढूंढ ले। मेरी जगह या ही है अर या ही रहेगी, ठीक है? तू निकल अड़े तै। एक तो मेरे ऊपर चिल्लाण की जरूरत ना है, नहीं जबान ने काढ ल्याऊंगी, समझ गई? लगाइए हाथ मेरे घर में आकर मुझे। तू मेरा हाथ लगाएगी, हैं? लगाइए हाथ, हाथ लगाइए, हैं? फालतू बोल लगी के? तेरी नहीं, घर आले ने बर्दाश्त करी होगी, मैं ना करूं। अपने लोग ने तो कुछ समझती ना तू, अर मेरे जिसी पे चाल लगी के तेरी? जा लिकड़ आड़े तै। अर इब तो इस बात ने भूले जाइए कि यो कमरा तेरा है और वो लोग तेरा है। लोग तो वो मेरा ही रहेगा, चाहे तू कितने ही दांव पेच लड़ा ले। मन्ने ये दांव पेच लड़न की जरूरत भी कोनी, समझ गई? और या बात तो हरीश तै पूछिए, उसके दिल में तेरी जगह अक मेरी जगह है। जा लिकड़ इब आड़े तै, बहुत सुन ली तेरी बकवास। मेरा कमरा है, मैं कित्ते कोन जा। तू लिकड़े ने। देखियो, सुन वे। इन जमा भी ना सोची। अरे इस बहू ने तो म्हारी इज्जत उड़ाए राखी है, और इस अपने खून ने और इज्जत उड़ा दी। के मुँह लेके लिकड़ूं बाहर ने, के जवाब दूं लोगां तै? आप बात ने समझ नहीं रहे। जब किसी इंसान ने दबाते रहो, दबाते रहो ना, तो एक दिन उसके भीतर का गम है ना, विस्फोट बन के फूट जाता। छोरे के लिए भी न्यू ही होगा। 2.5 साल हो गए इनके ब्याह ने, अब कितनी सब्र करेगा? फूट्या तो करें, नू तो देख लिया, एक म्यान में कदे दो तलवार खट्या ही सके। इसने जमा ए ना सोची। अरे उसकी ना तो कम तै कम म्हारी इज्जत के बारे में सोच लिया। गाम में चार लोग पूछे थे, आज लोगां की जूतियां कान्या लखा के चलना पड़ेगा। वो तो आप देखो जी, आपने औलाद की खुशी चाहिए कि दुनिया में इज्जत चाहिए? इज्जत भी प्यारी हो आदमी ने, औलाद की खुशी भी प्यारी हो सै। काम तो सारे चाहिए जिंदगी में, फिर आदमी ने सोच समझ के करना चाहिए। दुनिया के कारण अपनी औलाद की घेटी में गूठा क्यूकर दे देंगे, वो बता दो। बता, इसमें के न्यारा है वो सै। अरे ठीक सै, लड़ाई झगड़े हो जाए, कोई बालक सा हो जाए, आपे न सुधर जाए फिर। फिर क्या ना, इन्हें तो नाक कटवानी थी ना, वा दी कटवा। जब दो घड़ी धोरै बैठे ना गए तो क्यूकर मन मिलेंगे? मिल भी जाया करें, ठीक, आदमी ने थोड़ा बहुत सबर संतोष भी रखना चाहिए, क्या है का? आप घर से बाहर रहो, आपने ना बेरा। जब वो परले कमरे में बैठे खां तो वा धणियाणी परले कमरे में जाकर बैठेगी। घर तै न्यारा रहूं सूं तो किमे मन्ने के ज्ञान कोनी, फिर करूं के? भी ना पकड़ावा उसने। तो तू पकड़ा दिया कर, अपना घर बसाना, किसे ढाल चाल जा इनका दिखा, मिले ना मन आपस में। आज तो पानी का गिलास भी पकड़ा दूंगी, रोटी भी पो दूंगी, उनके लत्ते भी धो दूंगी और धोऊं मैं हूँ। काल ने मेरे टूट जाएंगे, मैं मरूंगी भी, फिर कौन करेगा? या बात सोची? अरे सोचूं सारी सूं किमे मान मर्यादा भी होया करे इंसान की। फिर थम के सोचो इस चीज ने, लुगाई सो थम तो घूंघट मार के लिकड़ जाओगी, मर्द माणस कौन से कुआं में पड़े? दो लुगाई रखना कौन से बट्टे की बात है, दुनिया में होती है। हाँ, बड़ी अच्छी सोच सै दुनिया में होती आई। अरे या भी लुगाई सै, माना है बैड़ी है जुबान की, मुंह फट से कह दे किमे भी, फिर जिस बल भुगती जा, चाले जा, किमे चाल था वो। इब तक कौन सी इज्जत के झंडे गड़वा रखे थारी बहू रानी ने? खुले सिर बाजार में जाना, छात पर खड़े होकर बाल सुखाना, कोई बड़ा छोटा देखना ना, सबने मुंह में घालना। नू ना होया करती। चलो भाई। अगले ने इतना बड़ा कदम उठाया है, तो किमे सोच के उठाया होगा। और तो के अगले तै बात कर लिया, इसने तलाक तुलूक दे दिया, कर लिया ब्याह, हम के करां ना। इब एक घर में बैठी सै, दूसरी और ल्या बैठाई, के कहेंगे तड़के लोग? सै कोई जवाब किसे का? मन्ने दुनिया तै कोई मतलब कोनी। छोरे की माँ छोरा है। नई बहू ने मटर के पुलाव बनाए हैं और छोंक का रायता। कहते हो तो ले आऊं? अच्छा, खा रखे मन तो, तू ही खा ले जा, करवा ले सेवा। सारा ना हो सकता कि नहीं। दोष हैं, जिस दिन चोटी पकड़न लगी, उस दिन तेरे पां लांबे होंदे दिखाऊंगा। इब तो तन्नै अच्छी लागै है, दो आ रही मेरे काम करण आली। ओम मंगलम भगवान विष्णु वर्तिकुंड महाकाय सूर्यम कोटि बृहस्पति देवता, शुक्र देवता, बृहस्पति देवता, कन्या को लेकर आओ। आसमान तै आई परी कोए लागै सै, देख तन्नै भूख प्यास दूर भाजै सै। कर दे। चौधरी साहब, चौधरण, यो के करण लाग रहे हो? अब मेरी छोरी कान्ही तो देखो एक बार। मैं मानू हूँ, मेरी छोरी में बहुत घणी कमी है, घणी बोले है, बात ना मानती, सिर पे तै ऊपर जाए। पर चौधरण, तू तो औरत है, अर एक औरत औरत नै ना समझेगी तो और कित जागी? अर चौधरी साहब, आपका तो गाम में रुक्का है अक नरसिंह इतना बढ़िया आदमी है, हमने भी चर्चे दूर तै ही सुने हैं, पर आप यो नासमझी आला काम किस तरह कर सको? इसके गैल अन्याय किस तरह कर सको? के आप अपनी छोरी नै समझा ना सकते? चौधरण, तू तो माँ है, तन्नै तो पेट पाड़ के जाम राखी औलाद, तू भी ना समझती के या बात? ठीक कहो चौधरण, सारी समझां हम, हमने कदे या बहू कोनी मानी, अपनी बेटी मान्या करता मैं इसनै। पर इसनै जो इसकी एक काली जुबान है ना, या तो आदमी नै शिखर में बैठा दे अर या ही धरती में चला दे। हमने इसके पां ताईं भी पकड़ लिए बहू के, बेटा रहण दे, बसा ले घर नै, बसा ले। इसनै आज तक अपना धणी, अपना धणी नहीं मान्या है। कित के रिश्ते चालेंगे ये? अर यो मेरा फैसला कोन्या, आत्मा म्हारी भी दुख पा रही है, हम भी रोण लाग रहे हैं भीतर भीतर। खड़े जरूर हां उरै, मजबूरी है खड़े होणा, लेकिन यो इनका खुद का फैसला है। अगर जी घर ती ना चाले तो आदमी के करेगा? चौधरी साहब, आप समझा के तो देखते, आप मेरे तै बात करते, पर इतना बड्डा फैसला आपने ले लिया, वो भी मेरे तै बगैर पूछे। आप न्यू किस तरह कर सको? चौधरण, हमने सारे बाणे बजा के देखे हैं, हमने आप धोरै भी फोन करया, या बहू भी समझाई, छोरे तै भी समझाया, लेकिन म्हारी कोई पार नहीं बसा रही। आप ठीक कहो, मैं माँ हूँ, जिस तरह आपनै अपनी बेटी की चिंता है ना, न्यू मन्नै भी मेरे बेटे की जिंदगी का ख्याल है। इससे मारी मन्नै इसके फैसले में इसका साथ दिया है, इसनै भी खुश रहने का हक है। भाई जल्दी करो थोड़ा, हाँ, मुहूर्त का टाइम निकलने लग रहा है। यो फैसला मेरा है जी, मेरे माँ बाबू पर दोष ना टेको आप। मेरी जिंदगी, मन्नै मेरा तरीका जीणी सै। मैं मान ली बेटा, मन्नै मान लिया, तन्नै तेरे तरीके तै जिंदगी जीणी है। पर इसकी कान्ही तो देख, मन्नै न्यू भी मान लिया, इसने तेरी जिंदगी में बहुत दखल अंदाजी करी, तेरी एक बात नहीं मानी। पर यो कौन सा है कि भी तू दूसरी शादी करके ना, इसमें तो इसकी जिंदगी तबाह हो जाएगी। तो फिर मन्नै क्यां में चाहिए जिब या मेरी बात नहीं मानेगी? मन्नै इसा जीवन साथी की जरूरत कोन्या, जिन्नै मेरी जिंदगी नरक बना राखी सै। इसनै गाम गुआंढ, किते रिश्तेदारियां में, नौना नंदार में, किते इज्जत कोनी छोड़ राखी। मैं जाणू, अच्छी तरह जाणू, या के कर सके, के ना कर सकती, पर मन्नै थारे तै बहुत उम्मीद है बेटा। मैं हाथ जोड़ूं जी आपके आगे, मैं जो कुछ करण लाग रहा हूँ ना, सही करण लाग रहा हूँ जी। इसका आज तक किसी बात का पश्चाताप नहीं है। बेटा, एक मौका दे दे मेरी बेटी नै, एक मौका दे दे। माँ, तू क्यों माफी मांगे है? अरे इनकी के गलती? गलती तो सारी मेरी है। मन्नै कदी यो अपना परिवार समझा ही कोनी, कदी इन्हें अपने पति का दर्जा दिया ही नहीं, इनकी इज्जत ना करी। अर माँ बाबू, उन्होंने अपने सारे फर्ज निभाए, सिर्फ मैं अपना फर्ज कोनी निभा पाई बहू होने का, एक पत्नी होने का। बहुत कुछ सिखाया माँ तन्नै मेरे ती, लेकिन तेरी बेटी घर बसाने में कामयाब कोनी हुई। आज अपने हाथां तै अपना घर बर्बाद कर दिया मैंने। मैं दुनिया की पहली लुगाई हूँ जिसने अपनी सौतन खुद तैयार करी है। पर सही तो करण लाग रहे हैं ये। मेरे जैसी औरत के लिए कौन अपने घर बसाणा चाहेगा? मैं उस लायक हुई नहीं। माँ, ले चल मन्नै आड़े तै। इब मेरा इस घर में कोई काम नहीं है। नू कह्या करें ना बड़े बूढ़े, जो औरत जिस घर में ब्याह के आ जाए, उसकी अर्थी निकले है। लेकिन मेरी किस्मत में इनके नाम का चुट्टी भर सिंदूर भी कोनी। मन्नै माफ कर दियो, मन्नै बहुत दिल दुखाया थारा। नहीं करना चाहिए था मुझे ऐसा। माँ, बाबू, नू कह्या करें जब पिछले माँ बाप छोड़ के ससुराल में आवे ना, तो ये अपने धर्म के माँ बाप हुए। इनकी जितनी सेवा करो उतनी कम है। लेकिन मन्नै के करया? माफ कर दियो। बस बेटा, यो तेरी खुद की करनी का फल है। वो कह्या करें ना, आदमी जिसा बोवे है, उसा ही काटे है। उरै आके बालक अपने माँ बाप की नाड़ झुका दें। आज देख, इतने माणसां में तेरी माँ नीची नाड़ करे खड़ी। मन्नै बेरा है, तू बिन बाप की बेटी है। हम तो नू सोचां थे, अक तन्नै उरै बाप का प्यार द्यां, माँ की याद नहीं आण द्यां। सही कहो बाबू, औलाद ही अपणी माँ बाप की नाड़ नीची कर दे है अर औलाद ही उठा दे। माँ, चल। रजनी, तन्नै किते जाण की जरूरत कोनी। अर इस काल भी तेरा ए था, अर आज भी तेरा ए है, अर यो घर भी तेरा ए है। तन्नै तो इस बात का बेरा है, अक हरीश तेरे तै कितना प्यार करे। यो बेचारा तन्नै समझा समझा के छिक लिया था, पर तेरै कदे समझ में ना आई। तो तेरै अक्ल लगाण खातर हमनै यो सब कुछ करया था। अर मैं तेरा घर क्यूँ उजाड़ूंगी? भगवान नै तो मेरे तै इसा हमसफर दे राख्या है, जो हर सुख दुख में मेरा साथ देवै, तो मन्नै हरीश की के जरूरत है? के कहण लाग रही है तू सविता? के कहण लाग रही है तू? मेरे कुछ भी समझ में ना आ रही। ठीक है भाभी, समझणा क्यां नै है? जो यो सब करया नै, इस खातर भी हरीश तैयार नहीं था, या भी हमनै कही थी। अरे छोरा, के हो रहा है तेरे? के सोचण लाग रहा है? माँ, बात करड़ी घा कर रही है भीतरले में। तू मन्नै एक बात बता, देख, आपणे थोड़ी ही मदद करे तै जब किसे की जिंदगी बचती हो, तो आपां नै मदद करनी चाहिए कि ना करनी चाहिए? हाँ बेटा, अगर अपना साथ दिए तै किसे की जिंदगी बचती हो, तो उसनै जरूर बचाओ। माँ, मन्नै तेरे पै परमिशन लेणी है एक चीज की, ज्यां तै मैं तन्नै न्यू कहूँ था, अर सारी बात बता दूँगा मैं तन्नै। अर बताणी की इतना हरीश का बेरा नै, मन्नै उस दिन बताई थी। हाँ, बताई थी कि उनके घर में लड़ाई रहवै है। फिर बेटा, छोटी मोटी कलह तो सबके घर में रहवै है। माँ, छोटी मोटी लड़ाई कोना, मन्नै हरीश काल मिल्या, बस आखिरी स्थिति आ रही थी, न्यू बोला मर जाऊंगा मैं। अर मेरे खातर भी, तेरे खातर भी, हरीश भाई तै भी बढ़ के है ना। हाँ बेटा, तेरी सारी बात ठीक सै कि मैं हरीश नै अपणे बेटे तै बढ़ के मानूं हूँ, पर उनकी समस्या का समाधान तो उनके घर तै होवैगा। हम इस चीज में के कर सकां हां? कर सकें हैं माँ, अर जो किमे करणा वो आपां नै करणा पड़ेगा ही। हरीश रे। के बात होगी माँ? हरीश, यो अपणी जबान तै कह भी नहीं सकता माँ। न्यू बोला, मन्नै शर्म आवै है। मैं यार भाई तै किसी शर्म? माँ, श्वेता नै कुछ दिन खातर इनके घरां भेजेंगे। पागल हो रहे हो के थम? अर किसी बात करण लाग रहे हो? मैं इनके घर जाके के करूंगी? सो के नाटै हम तन्नै भाई, रहण दे रे। अरे इस तू चुप रह भाई, जो किमे करणा मन्नै करणा है। अरे, इतना बड़ा फैसला लेण तै पहले अपणी माँ तै तो बूझ लेता। अर चल मन्नै छोड़, तू अपणी बहू नै तो बूझ लेता कि या इस फैसले खातर तैयार है कि नहीं है। मैं तैयार कोनी माँ, अर मैं ना जाऊं कित्ते। और श्वेता, जै इसकै किमे हो गया ना, तो मैं मर जाऊंगा। अर मेरे मरे पाछै न्यू बता दे, तू रह लेगी? पागल हो रहे हो के? अर के बोलण लाग रहे हो? तमनै मेरे ऊपर विश्वास क्यों नहीं कि मैं कुछ भी गलत नहीं कर सकता? अर इसकै गेल्यां गलत हो रहा ना, वो मैं देख भी नहीं सकता। मैं हाथ जोड़ के कहूँ, तमनै मेरा साथ देणा पड़ेगा माँ। अर कुछ दिन खातर इसकी घरआली बणा के इनके घरां भेजणी पड़ेगी। रहण दे भाई, ना मानते तो। भाई, किसी बावली बात करे है, कृष्ण है तू मेरे खातर। तन्नै के ना करया रे मेरे खातर? आधी रात नै खड़्या पा हारदा भाई तू घरां, इतनी भी समस्या हो जाती, बिना बाप का बाळक हूँ, मन्नै बेरा है। अर माँ, भूल गई इसके अपणे ऊपर कितने एहसान हैं। कोई बात कोनी हरीश, अगर मेरे थारे घरां जाए तै तेरा घर बसै है ना, तो मैं चाल पड़ूंगी। मन्नै कोई दिक्कत कोनी। जब ये सहमति देण लाग रहे हैं, तो इन तै ऊपर होके मन्नै कित जाणा है? भाभी, थारा यो एहसान मैं जिंदगी भर नहीं भूलूंगा। मैं चालूं, करणा के है, वो सोकी बता देगा। माँ, देख लिया, या बात बोलती हाण भी इसनै शर्म आवै है, पर मेरे पर रहा ना गया। कोई बात ना बेटा, जब इसे नै एतराज ना है, तो मन्नै के एतराज होगा? तो ठीक है माँ, किसे आगे माड़ा सा भी जिक्रा नहीं होणा चाहिए। विश्वास कर तू मेरे ऊपर, किसे आगे जिक्रा ना होवे। हाँ जी, मन्नै भी इस बात का बेरा था। अरे छोरा, थम ओड बड़ा कदम ठाया, म्हारे तै तो बता द्यो। म्हारा जी लिकड़न लाग रह्या, छाती पर सांप लोटण लाग रह्या है देख के। अर थारे किमे फर्क ही कोनी था। चाचा। बाबू। अरे या बात चाचा थारे ती जाणबूझ के ना बताई, क्योंकि हमनै बेरा कि आप रिश्ते की कितनी कदर करो। जै आप ती बता देंदे, तो आप मौसी नै बता देते, अर शायद यो सब आप हमनै करण भी ना देते। यो सब करणा जरूरी था बाबू, तेरी भी समझ में आई कोनी आई? जै भी समझ में नहीं आई है ना, तो मेरे तो भी खड़ी है मेरी भाभी। अरे ओ, ना बेटा। डट जा। अरे भागवान, तू काढ दे लहंगे नै। घणा शौक हो रहा है कि पैर के छिकी ना है। मेरी बहू तो मैं किसे नै ना दूं। जी, अगर इंसान ना समझे ना समझाए तो उसके खातर ये सब करने पड़े। और यो इन्नै अच्छा कदम ठाया है, अगर ये काम नहीं करते तो तेरे जिंदगी भर अक्ल नहीं लागती। और ना ही तन्नै बेरा पाटता अक रिश्त्यां की के कदर हो है, के अहमियत हो इन रिश्त्यां की। अरे कोई अपणे छोरे नै ब्याह के ल्यावै है ना, तो छोरे नै आगले तै दे के आवै है, उसनै अपणी छोरी बणा के ल्यावै है। इब तो आगी होगी तेरे समझ में। चल, खाण पीण का बणा ले सब खातर किमे। हाँ, कई दिन हो गए तेरे हाथ का खाए। आ जाओ सारे।